यार, एकन ठेकेदार से मिलना बहुत जरूरी हे। काबर एक दिन काम करे हंव, ओकर पइसा रुके हुए हे अउ मोला नइ दे रिहिस हे नगद। चल, जात हंव, मिलहूंच। जय राम गा ठेकेदार। जय राम। कइसे, काम म जाबे का? भाई के आपे कर आय रहे हंव। कइसे आय गा? अरे, एक दिन काम नइ करे रहेंव गा, ओकर पेमेंट ह रुके हुए हे, पइसा बर आत हंव। कइसे गोठियाथस, एक दिन काम करे हंव त यार। अरे हाँ भाई, मजाक मत कर भाई। ये बता, हाँ। गए रहे जरूर। हाँ। अउ दिन भर तो बइठे रहे हे। तोर का पइसा, तैं बता। अरे दादा, तोर साइड में बइठ के मैं टिफिन लेगे रहेंव, खाना खाय हंव। अरे खाना खाय हे त का मतलब के, त काम त कुछु नइ करे त का पइसा दंव? वाह, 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 कइसे पइसा देहूं कि कहाथस? अरे दादा, तीन तगाड़ी रेती ला बोहाय हंव। तीन तगाड़ी भर ला बोहाय हे, तीन तगाड़ी कोई पइसा दिही का? नहीं, नहीं, अइसे मत कर भाई, काम करे हंव, मजदूर आदमी हंव, पइसा ईमानदारी के साथ दे दे जी। पइसा वइसा तोर का दूं, त कामेच नइ करे। नहीं, नहीं, देख भाई, मोर दिमाग खराब मत कर भाई। हाँ। मैं गरीब आदमी हंव, मैं सोच पाए मोर पइसा दे, मतलब एक दिन के रोजी दे। कइसे भाई करबे, नइ देहंव त? नहीं, मैं रिपोर्ट कर दूं। हैं? त मजदूर के पइसा खाबे त रिपोर्ट कर दूं। अरे साले, जा, पइसा दे भैया। नाम खराब करंव मैं। नहीं, नहीं, भैया। जा, जा, तोरे जेती तेती करबे, ओती निकल जही रे, जा। ले, मेहनत करो बाबू। हैं? अब हो गे? अब दोबारा मोर चेहरा पर मत दिखाबे। हाँ, चल, ठीक है। साले जूठा। ये आदमी अभी तक सोए हेबे, ये काम में जही कि नहीं जही कथों भाई मैं हा। कइसे जी? आई सुना तो जी। का हो गे? ते सोच रहे ते काम बुता म नइ जाबे, देखत हस बेरा कहाँ चढ़ावत हे तेला। काम मिलही त तो काम में जाहूं ना। जांगर चोट्टा, काम नइ मिलही कथस। अभी तो कतना सारा आदमी मन काम में जावत हे, तोरे का काम नइ आवे। अरे जाहूं ना, जाहूं ना, काम ला मिलन दे। अब नींद खाली पीली हों त लेटे हों। खाली पीली हों त लेटे हों। तोर घर में जब के आय हों, तब के मैं कमा कमा के मर गे हों। अरे यार, त काम मिलही तभे करहूं ना। त घर में जो रहबे त काम कर, तो चल के आई त तैं जाबे हो। जाहूं ना, पता करे बर जाहूं ना। त के बजे जाबे तैं हा? ए, थोड़ा से रेस्ट लेत रहेंव। वो काय हो, कनिहा में कहूं थोड़ा दर्द उठ गे रिहिस ना, अइसे करके थोड़ा सा आराम करत हों। जाहूं बोल लक्ष्मी, जाहूं, काम में जाहूं। जब भी तोर काम के टाइम होथे त कभू कनिहा में दर्द हो जाथे, कभू तोर गोड़ में दर्द हो जाथे, कभू तोर मुड़ी पिराथे। वो का हे ना, 9 बजथे तहाने हल्का से थोड़ा कमर में दर्द उठ जाथे, अउ 10 बजथे ना, तहाने एकदम चंगा हो जाथे। हाँ, काबर 9 बजे तोर बुता म जाए लगे अउ 10 बजे तोर बाप के भट्टी फूक खुल जाथे। बेकार। खुसे बर जाए लगथे। अरे, तैं नइ समझस रे पगली, अउ जइसे तैं काम ले आथस नहीं, तहान एकदम माँ कसम एकदम चंगा हो जाथे। तैं ना आनी बानी मत गोठिया कर, बता देथों, तोर मारे मोला देरी हो जाही बुता में। त तोर जो करना ते कर भाई, तोर मारे ना मैं एक आध दिन ना तोला ना हरिया दे अइसे लगथे। ले जा अपन बुता में। ले जा, करे आराम कर लेथों। का बतावं, बरसात ह आ गे, ये तो गैस अब भरावय नहीं, ओहो कइसे बंद हो गे हवय। लकड़ी चिरइया पाबे नइ करत हंव, लकड़ी ला चिरवा देतेंव बरसात बर, 4 महीना बर, त मिलत नइ हे। अब कइसे करंव, काला खोजंव मैं ह, टूरी पीला कहाँ जांव? ये टूरी ला कहत हंव, त तो घर ले नइ निकलय। जात हंव, कोनो ला भेंटिहंव, त कहिहंव, "चीर देवा बेटा, पइसा देहंव गा," अइसे कहिके बोलिहंव। ए बेटा, ए बेटा, चंदुआ, रुको, रुको बेटा, रुको गा। काय दाई? ए, बरसात आगे बेटा, लकड़ी चिरवाना रहिस गा। हाँ। त लकड़ी कहिथे त फोकट म नइ कहंव बेटा, पइसा देहंव गा, चिरवा देते लकड़ी ला ली। मोर कना देख ना दाई, महूं तो काहे सात-आठ लेबर चलत, मोर काम चलत हे। हाँ। मैं कहाँ ले चिरहूं दाई, बता ना, मोर कना नइ बने दाई। त कोनो ला खोज देना बेटा। कब खोजंव दाई मैं? खोज देते त चिरवा देते। हाँ, सुन ना दाई। हाँ। एक झन हवय, कोन हे बेटा? लकड़ी चिरवा। ओ ढोल ला जानथस? हाँ। ओकरे घर तैं जा। हाँ। ओही खाली हवय। हाँ। चीर दे हे। ओ चिरही कि नइ चिरही दाई, मैं ला नइ जानंव। देख, ओही हे ना, तैं ओकरे कना जा दाई। ठीक हे। बढ़िया आदमी, एक नंबर आदमी। हाँ, हाँ, जात हंव, हाँ, जा दाई, जा, जा। हाँ। ओ तोरे कना सुधरही, जा। हाँ, हाँ। जा। ए नोनी, ए नोनी। आई दाई, पाँव परत हंव। खुश रहो। कहाँ जात हस बेटी? कहाँ जाहूँ दाई, देख बुता म जावत हंव, ओकर जांगर में कीरा पर गे हे, तेकर सेती। बहुत बनिहार खोजत हंव बेटा, लकड़ी हे चीर देती, चौमास हो गे। हाँ। त लकड़ी चिरवार चंदुआ ह कहिस हे, ढोल ढोल नग जाबे कहूँ ठलहा होही त चीर देही ओ ह। हाबे तो जोरगे हाबे दाई, बने जोरगे जा लेगबे। मोर देरी हो दाई, मैं जावत हंव ले जा, बुता में। हावे घर म? हाँ, हाँ, जोरगे हे। हाँ, वही ला जात हाँ, ले जा, ओकर जांगर में आगी लग गे हे। हाँ, ले जात हंव। ढोलढोल, ए ढोलढोल, का घर में हवस गा? कोन हे वो? आ तो। बेरा सुते के रे दादा, हैं? अब बूता काम निकलत हे त गोड़ ताले सुते। अरे, कइसे ढंग के आत दाई? एकरे बर आए हंव बेटा, हाँ। चौमास आगे। आय? चौमास आगे। हाँ। गैस भरवइया बंद हो गे हे। हाँ, हाँ। अउ चौमास बर मोला जलाए बर तो लगबे के त लकड़ी हे बेटा, तेला चीरे बर बनिहार खोजत हंव। बनिहार खोजत हस? हाँ। चीरे बर? हाँ। का हो गे, चीर दूँ? चीर देबे बेटा। हाँ, लेकिन एक बात हे दाई। बता ना गा। 12 बजे तक के मैं चीरहूँ। हाँ। 12 बजे तक। हाँ। अउ का लेबे देबे, कतना दूँ कि तत्ते? 12 बजे तक ले चीरबे त 300 देहूँ, अउ 3 बजे तक के चीरबे त 500 देहूँ। नहीं दाई, मैं 12 बजे तक के चीरहूँ। हाँ, त 300 देहूँ। हाँ, हाँ। अउ चीर देबे। हाँ। अउ दे टांगिया उंगिया सब भिड़ा देथंव। हाँ, हाँ। अउ चीर देबे, हाँ? ले, चल तैं अगुवा। हाँ। मैं तुँहर कोठार बिहार ला देख डरे हंव। हाँ। मैं आवत हंव, हाँ? हाँ। हाँ, ले, चल, ठीक। अबे, ओ खच्चित आय। हाँ, हाँ। ए, दाई। हाँ। टंगिया मोर कर हवे, ते मतलब हवे, मोर कर हे ना? हाँ। ले चल, ठीक। हाँ। चल यार, रात के बजत हे? अरे, 9:30 होत हे, 9:30 होत हे, आधा घंटा बाचे हे, 10 बजे तक भट्ठी ह खुल जाही। अइसे तो दाई मैं 12 बजे तक के टाइम दे रहे हंव। चल, चलन दे। ये ढोलढोल हा धोखा दे हे, तइसे लागत हे दादा। चले दे आते हंव त कोठार म रहिबे, लकड़ी के चिरिहंव दाई, चिरिहंव दाई कइसे? ओकर अथी अतका बेरा हो गे, पता नहीं हे दादा कहाँ हे, का करत हे। आगे बेटा। हाँ, आगे हंव, कते कर हे लकड़ी दाई? वो दे लकड़ी हवय। हाँ, हाँ, हाँ। अब मैं बताएंव भाई, बीच में धोखा उखा झन देबे। ये अइसे कहेंव दाई, अइसे कहेंव कहिके। हाँ, हाँ। त 12 बजे तक के चिरबे त 300 देहूँ। हाँ, हाँ। अउ 3 बजे तक के चिरबे त 500 देहूँ। हाँ, मैं 12 बजे तक के चिरहूँ हाँ, त दाई। चल बता देथंव लकड़ी ला। ए, नहीं, रुक ना दाई। हाँ। 2 मिनट थोड़ा रेंगत आत हंव ना, हाँ। त थोड़ा से हगरासी असन लग गे, तहन देखाबे, रुक ना दाई, कर पसीना ल धोक लेथंव। खा रे दाई। हाँ। ए, का सब्जी वो? भजिया रांधे हंव। ए, का फर बरोबर नइ लाय रहिते दाई। हाँ, त ओतके बर कहे रहिते, त खा ले रहिते रे। हाँ। त तो खा के आवत हंव दाई, चल रे, कोठार म रहिबे, लकड़ी चिरिहंव तेन मेर अइसे कहे। हाँ, 12 बजे तक चिरहूँ के बात करके आए हंव, हाँ, बात हो गे। हाँ। हाँ, हाँ। रुक ना दाई, 5 मिनट बइठ ना, फेर चिरबे तो करहूँ। लकड़ी चिरना हे ना? हाँ। ले चल, कहात हस ते। ले चल, देखा देते एकन लकड़ी ले। चल। लकड़ी ल देखा देते पहले। हाँ, लकड़ी ला देखावत हंव, चल। ले चल। चला दाई। हाँ, चल। इही लकड़ी ला चिरना हे। हाँ, इही लकड़ी ला बेटा। एला, हाँ, हाँ। हाँ, चीर देबे। खैर, देख डले। हाँ, रुक ना थोड़ा, अब मुड़ी कान ला अपन तैयारी कर लेथंव। हे बा। एती तेती करके तो 10 बजा डारे, अब 12 बजे चल देहूँ कहाथस तो नहीं, चिंता करे कोई बात नहीं हे दाई, पगड़ी ल थोड़ा बांध लेथंव ना, काबर धूप के बेरा हे, मेहनत लगही ना दाई। इही लकड़ी ल चीरना हे ना? हाँ, एला चीरबे। एला? हाँ। देख लेथंव थोड़ा, अल्टी पल्टी करके देख लेथंव। अच्छा। हाँ। रहा दाई एक कन, थोड़ा से तम्बाकू खा लेथंव, शरीर में एलर्जी ला लेथंव। हाँ। लकड़ी ला चीरना हे। ए हर कुल मिला के 10-11 बजा दे, अइसे में सही में चंगड़ चोट्टा हे का दादा, डौकी के कमाई खवइया तइसे लगत हे मोला। ये तो रात दिन ही अइसे, ये तो अतका आहे त अतका धा माखुर खा ले, धा पागा बांध ले, धा सुरता ले, धा ढूंक ले। कुल मिला के त टाइम ला करत हस, मैं हा लकड़ी ला चीर लेबे, 12 बजे तक महूँ काम ला देख लेहूँ, तेकर बाद हाँ, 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 हाँ। अउ कुछु कहेस का दाई? नहीं कहे हंव कुछु, चल लकड़ी ला शुरू कर चीरे बर। रहा तो काकर फोन आगे तइसे लगथे। अरे, 15 मिनट बचे भट्ठी खुले बर। रा, रा, रा। हाँ, हाँ, हाँ। ये थोड़ा कपड़ा उपड़ा ला थोड़ा सकेल लेथंव दाई, मेहनत लगथे ना। ये दाई। हाँ, काय गा? 80 रुपया एडवांस दे देते, अइसे कहात हे। अभी तक टंगिया तक ला हाथ में नहीं धरे हस। ले अउ भाई। तक एडवांस मांगत हस। मैं बिना लकड़ी के चीरे बिना 1 रुपया नहीं दंव। अच्छा, अच्छा। हाँ। तो थोड़ा टंगिया ला धार कर लेथंव हल्का से। गर्मी बहुत हे दाई। ये दाई। हाँ। ते जा ना, मैं चीर दूहूँ ना। 12 बजे तक तो लकड़ी काम हो जाही। जा ना दाई, ते घर जा ना। सुन ना। आय। मैं अभी नहीं जाऊँ। हाँ। मैं सामने च में रहिहूँ, चल चीर ले ले। अइसे का? हाँ, तो फिर जहाँ घर। हाँ। जय बजरंग बली। ए दाई, हाँ? पानी ल भुला गेंव दाई, एक बाटल पानी लाबे जा ना। प्यास से गला थोड़ा चोक हो गे। अरे, एक टंगे नहीं सचारे हे तोर झट के तोर प्यास। जा ना, पानी लाबे, पानी एक बाटल, जा। ओह। आय, 11:45, 15 मिनट बचे। ये ले, ये ले। ए, हाँ, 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 हाँ। हट दे बे दाई, टंगिया चलथे ना, हाड़ हुड़ लेना देना मत हो जाए, टंगिया चलथे। फुर्ती रहिथे शरीर में त दाई, टंगिया चलथे। ए ले दाई, ए छइहां जगह में रख देबे, घाम में पानी ह तीप जाथे। हाँ, चीरत हों, चीरत हों। खूब गर्मी हे साले ह। दादा, तो लेना के देना हो जाही, तइसे लागत हे। तो 15 दिन में नहीं चीरही, तइसे लागत हे। कहाँ के चले ला बनिहार, पैसा देहे के बता। ए, साले ह गरमात हे रे, गर्मी बहुत तेज हे, लकड़ी चीरना हे। 5 मिनट बाचे हे साले रे। हाँ दाई, वो गरमात हे ना, कपड़ा लेकन खोल देथों दाई। कपड़ा खोल लेथों दाई, गर्मी तेज हे बहुत वो। दाई, ओ, हाँ। स्प्राइट लाहस का? धन हे भगवान। वो का, गर्मी बहुत तेज हे ना दाई, स्प्राइट पी लेते हैं। अरे भड़ुआ, तोला काबर मैं बनिहार करे रे? अरे रे भा, मैं काबर बनिहार अरे, करे? 12 बज गे रे। चल रे दादा। ए, दाई, दाई, चल ना थोड़ा छइहां में चल तो। चल, चल। ए, रुक ना दाई। ए, बैठ ना, बैठ, बैठ। बैठ ना हो। अरे बता ना, काय बैठा? अरे बैठ ना, कर बैठ ना। ए, धुर्रा में बैठा मा। ले बैठ। अरे ए, बता। दाई। हाँ। दे। का दो रे? बनी ल दे ना वो। का के बनी रे हम? अरे लकड़ी चीरे हो तेकर। कस रे भड़ुआ, तीन टंगिया मारे हे, तीन टंगिया। ओतका बड़ चिल्फा तक नहीं निकाले हे, जब तोला पैसा दे हम। देख दाई, ते मुंह संभाल के बात कर। मैं 1 रुपया नहीं दऊं। ये पढ़े लिखे ते नहीं? पढ़े हाँ। के बजे तेल देख। तो 12 बजे, तो 12 बजे तो 12 बजे तक तो मैं टाइम दे रहेंव ना, अब मैं दे रहेंव तोला 12 बजे के तक के चीरहूं दाई कहिके, 300 में बात करे, ईमानदारी 300 दे, ईमानदारी दे भाई, भाई रे, 300। तो तीन टंगिया मारे हस, तो तीन ठी चिल्फा तक नहीं देख दाई, मोर मुंह मत बिगाड़ दाई। मैं 1 रुपया नहीं दूं। तोर सरफ ना, एक तो बेटी ल इसलिए बैठार के रखे हे, है ना? अब कहीं बात ला बोलो नहीं, ते उल्टा सीधा हो जाए, ते बात ला मत खोलवा दाई। ते मैं मेहनत करे, अगर नहीं देहूं कहिबे ना, माँ कसम अभी जात हों। हाँ, मैं थाना में एफआईआर दर्ज कर दूं। 300 दे, 300 दे, मतलब ते बता दे। भड़ुआ, का बारे ला बनिहार करे दाई, मैं नहीं जानंव अइसना। लंदर फंदर हे भड़ुआ। रमा देवत हों, रुक। जल्दी से ला पैसा। ए ले देख, ये 500 के नोट हे। हाँ। अउ 300 ते काटबे, हाँ। अउ 200 रुपया मोला आके देता है जल्दी। कोशिश करहूँ, अउ काम होई तो भले देखे जाए। ले चल, लेकिन देख, कोशिश करहूँ दाई, आए, ले जा दाई। भाई, घर कइसे खुल्ला हे? ये पियक्कड़ दरवाजा खोल के गे हे, कइसे लगथे? ये कइसे पसीना पसीना हो गए हो? अरे, बैठ तो, बैठ तो, बैठ तो। ओ। ए ले, 150 रख, 150 रख ना का। त ये कहाँ के पैसा हे वो? वो का हे ना, वो दाई वो हाँ, हाँ। जोत कुंवर कथे। अच्छा, हाँ, सुबह मिले रहिस। त लकड़ी फाड़े बर गे रहेंव, लकड़ी फाड़ वाड़ के आत हों, त पेमेंट दिस हे, ए 150 तोला दे हों, अउ ये दे बाकी पैसा ल मैं हा रखे हों, थोड़ा एकदम पछना गे हों। ए जी, काय? सुन ना, काय? एकदम गरमात हे, थोड़ा धूप दे दे। हाँ, हाँ, हाँ। कमाए ल गे रहेंव ना। कमाए ल गे रहेंव, हाँ, हाँ। लकड़ी चीरे बर गे रहेंव भाई। ता, ते लकड़ी सही चीरे हस? हाँ, एवा। काय? बने धूप ना। एदे धुकत हों, महूँ कमा के आवत हों का? सुन ना। काय? उठा के कपड़ा ला खजवा देते कहत रहेंव। ओहो। खजवा दे ना थोड़ा आगे। एक दिन कमाए ल गे त दुनिया भर के चोचला का। गर्मी पड़त रहिस ना। हाँ, हमर डहर एसी चलथे। ते कइसे काम ले आगे सु? अरे काला बताओं वो, हाँ? मिस्त्री मन आए नहीं हे। हाँ। अउ एक ट्रैक्टर रेती बचे रहिस हे। अच्छा, अच्छा। ठेकेदार आइस हे, कथे, "मोला पाट दे नोनी, डाल दो," किहिस हे घर में। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद तुरंत छुट्टी करके चल दूँ किहिस हे। हाँ, हाँ। त तीन झन जरे हे ना मन हा। त दादा लकर बुता ल करे हे ना, वे दे खाना वाना घरे में खाऊं करके आ गे। अइसे का? हाँ। काय चाट चाट बात थे वो? जा देखबे, वो माटी दरवाजा कर। अरे, कमा धमा का मतलब खान भी नहीं देत हस। ए जी। ओए। ए जी, आज रात कोन आए हमर घर? हमर घर कोन आए हे? आओ। अरे, कोन होही गा? आई चिकनी चमेली छुप के अकेली पौआ चढ़ा के आई। आई कोनो हो का जी? कइसे साले हे गाँव पूरा एक कनिक धंधा नहीं होइस हे। आई कोनो हवा का जी? नहीं, नहीं, नहीं। ला दे बहिनी, ला दे। 10, 20, 50 हो, कुछ भी हो, ला दे। जल्दी दे, मेरे का टाइम नहीं, जल्दी दे। कब से तुमन तो माई लोग ले मांगे चालू कर दे या? या, घरे घर जा जाके क्या करेंगे? पापी पेट का सवाल है बहिनी, इसीलिए भगवान तोला हमेशा खुश रखे बेटी, भगवान हमेशा तोला खुश रखे। बाल बच्चे कुछ ना होय? नहीं है दीदी। भगवान करे तोला दू दी झन लइका दे दे बहिनी, एके बार म तहूँ खुश रह जाबे बहिनी। ठीक है। ना, ना, ना। दाई! आय, आय। बहिनी! अच्छा, किसी का हाथ का गोड़ हाथ लगा। तोर शरण में महूँ ले ले, मोला शिष्य बना ले अपन, शिष्य बना ले। अइसे कोई उपाय बता, महूँ अपन तोरे जइसे धंधा पानी कर सकथों, महूँ दू पैसा कमा लूँ। दाई, अरे, बहिनी। अरे चिकने, इतना टाइम नहीं है मेरे पास में, समझे क्या कि मैं किसी को शिष्य बनाते फिरूंगी। तो पाँव हाथ पर तो बना ले, बना ले दाई, मोर बहिनी। दाई बहिनी नहीं बोलने का रे भड़वे, समझा? मौसी बोलने का, मौसी। मौसी? हाँ, मौसी शिष्य बना ले। एकर बर काय काय करे लगही मौसी? अच्छा, ज्यादा कुछ नहीं करने का इसके लिए। हाँ मौसी। बस एक, बस साथ साड़ी पहन लेने का। हाँ। और थोड़ा सा चाल में बदलना पड़ेगा। बस, हाँ। मजबूती लाने का। हाँ, हाँ। घर द्वार को त्यागना पड़ेगा। आए? महीना दो महीना के लिए घर द्वार को त्यागना पड़ेगा। अच्छा, ठीक है। फिर ताली बजाओ। तो चल ना मौसी, सिखा दे, मैं अभी त्याग देता हूँ। उसमें सिखाने का क्या है रे? तारी। उसमें सिखाने का कुछ नहीं है। हाँ मौसी। बस साड़ी उड़ी पहनना, हाँ, हाँ। कमर में लचक मार के चलना, हाँ। लिपस्टिक लगाना, हाँ, ऐसे बिंदी लगा लूँ, लगा लूँ। और बस ताली में दम होना चाहिए। बजाओ तो। एक बात। निकाल रे। ये बात। खोल, खोल। एकदम। लेकिन उसको प्यार से लहरा के बोलना है। और चुम्मू चाटू भी का। फिर वही चुम्मा चाटी वाला बात नहीं करते जी। और एला हिलाना भी प्रैक्टिस कर लूँ। हाँ, बाकी प्रैक्टिस कर लेना। और कल से ना मैं चौक में रहती हूँ, बाकी अपना खाते कमाते रहना। हाँ। बाकी ट्रेनिंग आपका हो गया है, है ना? अच्छा, चलिए, ठीक है। और इम्पोर्टेंट बात, हाँ? दो संतरा लेना बिल्कुल मत भूलना। समझ गई, समझ गई ना? समझ गई, चल, चलती हूँ ना। सब बने बने दाई? कहाँ जात हस बेटी? ये तो पानी बर जात हँव दाई। बैठ तो, बैठ तो, बैठ तो। का होगे? हमर घर के बने कमाई सो दिन? मोर तो खटिया खड़ी बिस्तर गोल होगे बेटी। का डौका पाए ते भड़वा जंगल चोट्टा ला वो। कइसे ते ओला गाली देथस दाई? सुन ना, सुन ना, बतात हँव। मोर कतका कन ये करे हे तेला मैं का करूँ टंगिया। तेतका रोट के लकड़ी हे, तेतके रोट। तीन टंगिया मारे हे, तीन टंगिया। हाँ। का कहत हे दाई, ओ का ठंडा? हाँ, हाँ, तेल माजा। हाँ, तेल ला दे दाई, ओहू ला ले गेंव, चल बने बूता करही कहिके। ओरा फेर धुंकत हे अपन, अब मैं खड़े हँव घाम म, ओकर ले त हाँ, माखुर खा ले दाई। माखुर खाए ला भिड़ गे। ओकर ले त हाँ का कथे, दाई, 10 मिनट बाकी हे, अउ एडवांस देबे का दाई, 80 रुपया? हाँ। गिस होही पिए बर। त मैं कथंव, मैं बिना बूता करे नइ दंव। बने केहे हस। नइ देहंव। हाँ, हाँ। अउ तीन टंगिया मारिस हे बेटा। तेतका बड़ चिरफा निकाले हे, तोला देखा देहंव वो। अतका मोर घात करे हे बेटी, मैं का बतावंव, मैं काहे चले भड़ुआ का मैं बनिहार करे हंव। एकर ले कोनो गरीब के लइका ला करे रहितेंव त सुघर चिरे रहितिस। मैं बने हट्टा कट्टा हे, मोटा ताजा भड़भड़वा टंगिया करही कहिके भड़ुआ ला मैं करे हंव बनिहार। तीन टंगिया मारिस हे बेटी। अब मोला अमकी धमकी बताइस हे त डर के मारे 300 रुपया ला दे देंव। जा भड़ुआ, एले तहीं ले ले, अइसे कहिके बेटी मैं का दुख ल, त कइसे ढंग के ओकर त दिन गुजारत होबे, कइसे ओकर साथ सहत होबे, ओकर झेल ल वो तहीं जान बेटी। का दुख ल बतावंव दाई, जब के आहंव तब के तुमन तो देखतेच हव। मैं कइसे का गोठ गोठियाहूं, जात पानी भरना बंद हो जाही दाई। जा, जा, हाँ, बेटी, जा। ले जावत हंव। हाँ, जा। चल ना का, मोर गुरु तो सिखा के मोला चल दे हे। आय, अउ अभी न सन में मोर बाई ह पानी गे हे बोरिंग में, ओला टाइम लगही। चल, अब धंधा पानी करे बर निकलथंव, कोई गांव डहन चलना चाहिए। ये साले ढोंढोन ह घर म रही झन नइ रहय, समझ म नइ आवय। 1000 रुपया मोर लगत हे, दे दिही त मोरो काम बन जाय। चल, ए दे ओकर घर में आ गे हंव, निकलंव। 1000 मिल जाय त मजा आ जाय। ढोलढोल, ए ढोलढोल। अई कोन ढोलढोल ला कहिथस रे, रोगहा भड़वा, तोला लाज शरम नइ लगे रे? अरे, आय? तैं कोन हस वो? अई, मैं कोन हों तेला सबो झन जानत हे, दुनिया जानत हे, हमर छत्तीसगढ़ के अलावा दूसरा राज्य के मन तक जानत हे। तैं ढोलढोल घर का करत रहे? अई, काबर गे रहेंव, ये नइ दिखत रे, रोगहा भड़वा की रहनी तो। राजा, मोर जोड़ी, मोर तौबा। अरे, अधर रही, अधर रही। अई, निकाल रे, निकाल रे, निकाल ना राजा, निकाल। अरे नहीं ना, डौकी लइका वाले वो। निकाल ना रे, कइसे लग, का रे? वो नहीं वो। चुप रे, रोगहा। अधर रही, अधर रही। ले, निकाल भाई, चल। अधर रही, दूरिहा में रही, दूरिहा में रही। जल्दी से निकाल रे, मैं देखा हूँ, दूरिहा में रही तैं। हाँ, हाँ। ए, तैं निकाल भैया। हाँ, दे दे आशीर्वाद, निकाल। बचे रे दादा, कहाँ कहाँ फंस गे रहे तो डौकी लइका वाले आदमी। दादा रे, गर्मी, गर्मी। अरे, का होगे बहिनी तोला? चल। हैं? चल ना। अरे, तैं कइसे करथस वो? चल ना, चल ना, चल ना, चल ना, चल। कहाँ चलत हस? चल ना, अंदर डहन चल ना, अंदर डहन। अंदर? अरे, तैं कोन हस? तैं आके अंदर में घुसत हस? चल ना, इसने मत कह, चल ना। हाँ? चल ना, अंदर चल, चल ना, चल ना। अरे? अरे, चल ना, चल ना। अरे, ढोलढोल तैं? हद त तोर मही पर जतिस, त कइसे टाइप के इंसान हस, हैं? तोला एक कन लाज शरम नइ लगिस हे? कोन मेर के निर्लज्ज इंसान हस, हैं? बता तो, काम नइ करत रहे त अइसना धंधा करे चालू कर दिस। एक भगवान, तो कमाए के तरीका हे वो। तोला तो शरम आना चाहिए, तोला तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। ए पायल दीदी, आ तो, आ तो, आ तो। ए, का होगे बहिनी? देख तो बहिनी, कइसे करत हे तोर डौका, तो शरम नइ लगत हे? हाँ, एला तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। ए दाई, बचा ले मोर भाई। एक बचा ले मोर भाई, एक काय को तमाशा हे वो। देखा ना, कमाए बर तो जांगर नइ चलत हे, वो आनी बानी के ते काम बूता करत हे, जगह जगह पे निंदन करत हे। ए दाई, ए दाई। घर में चल, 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 घर में बता। हे भगवान, आजकल के इंसान मन तो लाज शरम ल बेच खाए हेवय, एक कन के शरम नइ लगत हे। देखा तो जीजा होके अइसना काम करत हे, हे भगवान, जात हों दाई ला बताहूं। कमाए बर तो जांगर नइ चलत हे, त मत कमा, 10 मिनट तो कमा पोस लेते हो। जगह जगह मोर निंदा करत हस, मर जाते मैं घुस घर में। हाँ, तोला लाज शरम लगथे का? आजकल वो जगह जगह ते मोर निंदा करत हस गली खोर में। हाँ, मैं का तू बताओ, नहीं कमाना जैसे मत कमाते, मैं पोस लेते हो, मैं कमा कमा तो जिंदगी भर पालत हूँ, आगे भी पालते हो। अउ कत्ते रागी रोगी रोगहा मन तोला ये सब दिमाग ला देंगे ते। हाँ, मोला कहीं के नहीं छोड़, लड़ तो भी फांसी लगा जा। अरे, लक्ष्मी, आज के बाद ईमानदारी के काम करहूँ।